शर्मा सिजावल खां भेण सीमा गज़ल चूंड कयूं ही सिटूं सघो सायतन हिकड़ी चारई पहर चूर वारी वाट ते लाट लाट थी बरी वेंदड़ ज़िंदगी जो ई ॾियो अञा बरे पियो खुमारियल टहकनि जहिड़ो इहो सच अॼु बि आर्स मोड़े उथे थो कजलाती शाम में के कामणी जे करमोड़ जा पर साथ सगर पंहिंजा ऐं प्यार नगर जा पांधी नासी नेणनि वारा माण्हू छह जा छो पोइ रातिनि जा छो छंडे छिॾा थिया सवालनि जी सुरीली सदा अॼु बि आङरियूं खणे थी ऐं ज़मानो क़ैदी जे ख़्वाब जा मायूसियुनि जे आलम में विञाइजी वञे थो हाल कुर्बान माल कुर्बान घोरियां लुटाणू वारो नारो हणी सचे इश्क जा आलम उभा कंदड़ ऐं वचन सारे कौल पारे मुछ वठींदड़ मर्द बि ख़ाक खणी वई ऐं कयाथम कौल केचन सां उहे पहिरीं त पारींदस वारी सदा हणी प्रियल पंध कंदड़ ससुई जहिड़ियूं सचायूं ऐं सिंधू बि न सिंध अमां जी सींध जो कसम त सिंध जी साख रखंदे सिंध छॾे वयूं साल थिया ₹5 जे पैकेज में नंढड़े फोन ते वॾा कूड़ हणी प्यार जे पेचरनि ते पाण निफ़रतुनि जे कंडनि सवाइ ॿियो छा रखी सघिया आहियूं पंहिंजे अंदर जो इंसान पंहिंजे अॻियां हिकिड़ो सवाल अॼु बि रखी थो छॾे वक़्त जी तक़ाज़ा खे साम्हूं रखंदे फैशनी लिबास ऐं हथरादू हुसन वारे मेकअप ते शॉपिंग सेंटरनि जूं सड़कूं लताड़ींदड़ पाण माण्हुनि खां भले ई को पुछे न पुछे पर इहे सिंध हिकिड़े दौर जे माण्हुनि जी पुछा करे थी जंहिं दौर में मुके वारा गज पाए पाणी भरींदड़ पाणिहारनि ते सिंध नाज़ कंदी हुई ऐं सिंध जे सुहिणनि माण्हुनि जे हुसन जी हाक वञी बादशाही महलनि जा दर खुड़काईंदी हुई ऐं काहूं ऐं दाहूं हपाउनि खे मदोश करे छॾींदियूं हुयूं ऐं ॿाहूं लिकी वेंदियूं हुयूं साम संभालींदड़ सूर्य सिंधियुनि वटि ऐं सामन मथां सिर ॾेई साख बचाईंदड़ सिंधियुनि जी सुरियाह जूं ॻाल्हियूं तारीख़ जे किसनि में हिसा हिसा थी विराइजी वेंदियूं हुयूं ऐं सिंध हिकिड़ो थधिड़ो साह भरींदे मुर्की पवंदी हुई पर वक़्तु गुज़री वियो ऐं खीरनि ऐं पीरनि वारी हीअ सिंध मयारूं ॾींदी रही आहे ऐं पाण अॻिते निकिरण जे चकर में घणो कुझु पोइ ते विसारे आयासीं जंजुनि में कतारियल बेल गाॾियूं भला ढगा गुलनि वारियूं वागूं बैंसर बूली गरबी ऐं पट पहिरियल ॻाढ़ियूं बोछड़ियूं ओझियल कुंवारूं बोस्कीअ जा पटका ॻाढ़ियूं टोपियूं चमड़े वारियूं जुतियूं ऐं भर्त भरियल रुमाल हथनि में झले अॻे गाॾीअ जे थारीअ ते वेठल घोट हिकिड़े ॻोठ खां ॿिए ॻोठ ॾांहुं थींदड़ पंध कचियूं पटड़ियूं लौंग फोटा थालीअ में आऊं खणियो पई अचां वारा गीच ताड़ियुनि जा ठका सनड़ा ट्रैक ऐं रक्स कंदड़ सरतियूं किथे विसारियूं अमां सिंध अॼु बि पुछे थी ऐं पाण हीअं में हथोराड़ियूं ॾियूं था को जवाबु ॾियण लाइ पर वरी बि लाजवाब थी वञूं था अॼु जे हिन दौर में ऐं सिंध हिकिड़ो थधिड़ो साह भरींदे अखियुनि में लुड़क आणे थी इहो चई त नसे वण वणनि में नसे कात्यारियूं पछियो बाज़ारियूं हीअड़ो मूं लूण थिए रोज़ छोलो लगे रोज़ तेरूं पटन रोज़ छोलो लगे रोज़ तेरूं